ओम हरि ओम ओम श्री स्वस्ति स्वस्ति न इंद्रो बृहस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ओम पयः पृथिव्यां पय ओषधीको पयो दिव्यन्तरिक्षे पयोदाः पयस्पतिः प्रदिशः सन्तुमयं महाविष्णोदराटमसि विष्णो सन्प्रीस्तो विष्णो सूर्य असि वैष्णवमसि विष्णवीत्वा अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता वशवो देवता रुद्रा देवता आदित्या देवता मरुतो देवता विश्वदेवतीन्द्रो देवता वरुणो देवता ओम द्योः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरूकदयः शान्तिवनस्पतयः शान्तिर्देवाः शांति ब्रह्म शांतिरेति सुख शांति भवतु ओम विश्वानि देव सविता दुरितानि परासुवा जन्मत्रं तन्नो आसुवा एतं तदेव सवितुर्यजमं प्रहुरा ब्रह्मणे तेन यजमं तेन यज्ञपतिनेन मामवमनो ज्योतिर्जुखते माजसा बृहस्पतिर्यज्ञगु समिमं दधातु विश्वे देवा संयमाधयन् तामो प्रतिष्ठाः ॐ समुखाय नमः ॐ समुखस्ते कदन्तस्ते कपिलो गजकर्णिकां लम्बोदरस्य विष्णो विघ्ननाशाय विनायकां धूम्रकेतुगणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशेतानि नामानि या पाठे छिन्नादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटस्य वा भिन्नतस्य न जायते शुक्लां वरदं देवा शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अभिसिद्धार्थसिद्धार्थं पूजितो या सुरासुरे सर्वविघ्नं हरस्तस्मै गणाधिपते।